सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश देशांतर मगहिया दलान अपन 117वां ऑनलाइन कार्यक्रम में काव्य गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी आउ संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। आज होए बिहार में नीतीश मंत्रिमंडल के विस्तार। राघोपुर में तेजस्वी यादव के सभा में नरेंद्र मोदी जिंदाबाद आओ जय श्री राम के नारा लगल। दिल्ली मुखर्जी नगर में आग से अफरा तफरी एगो कोचिंग संस्थान में मच गए। 3 मंजिला से लइकन कैसू कैसू नीचे उतरल। कर्नाटक में धर्मांतरण विरोधी कानून के कैल जाए निरस्त। बिहार में 15,000 शिक्षक के नाम 2 गो स्कूल में चल रहा है। You dash से ई बात के होए खुलासा। केंद्र सरकार के खिलाफ बिहार के अलगे अलगे प्रखंड में महागठबंधन के नेता देलन धरना। पहलवान ब्रजभूषण सभे के खिलाफ आरोप पत्र दाखिल कैलन। 2 गो चेन लुटेरा मुख्यमंत्री नीतीश कुमार के सुरक्षा घेरा में घुस गया, जब मुख्यमंत्री सवेरे सवेरे रोड पर टहल रहा था। बिपारजॉय चक्रवात के रफ्तार गुजरात में कम गए, बेसी नुकसान न होए, बाकी नुकसान होए। 2 आदमी के मौत तब 22 आदमी के घायल होने के खबर है। ये तूफान राजस्थान में भी तबाही मचा सका है। यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की स्विस संसद के कैलान संबोधित। ब्रिटेन के पूर्व प्रधानमंत्री बोरिस जॉनसन पर संसद के गुमराह करे के आरोप लगल है। बांग्लादेश के प्रधानमंत्री भारत लेल भेजलन है आम। अमेरिका के कैंसस सिटी के लकड़ी गोदाम में लगल भीषण आग। इराकी प्रधानमंत्री से मुलाकात कैलन कतर के अमीर। गया जी में लुक से 3 आदमी के मौत के है आशंका। पितृपक्ष से पहले मास्टर प्लान से फाल्गु नदी के साथे विष्णुपद मंदिर के परिधि के होए विकास। ब्रेन हैमरेज से मुफसिल मानपुर गया के दरोगा जी के हो गए मौत। वासुदेव प्रसाद के मनावल गेल स्मृति दिवस समारोह। ई अवसर पर मुद्रिका सिंह जी के सम्मानित कैल गेल। अब कुछ खेल के समाचार। एशिया कप पाकिस्तान और श्रीलंका में ई बच्छर आयोजित कैल जाए। इंडोनेशिया ओपन में पीवी सिंधु हार गेलन, बाकी प्रणय और श्रीकांत क्वार्टर फाइनल में जगह बना लेलन। ऑस्ट्रेलिया इंग्लैंड एशेज सीरीज के जंग आज से और टेस्ट मैच में बांग्लादेश अफगानिस्तान पर लेलक 370 रन के बढ़त। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देता है कि अगला 2 दिन आउ चलत लुक लहर बचती। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।